नमस्कार। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने पुराने जमाने री बहुत ही बढ़िया अच्छी ज्ञानवर्धक बात सुनावां। आज री अपनी बात है बेईमानी री सजा। यानी किणी प्रति अगर बेईमानी करो नी, तो एक न एक दिन तो उणी सजा आपों ने भुगतनी ही पड़ेला। दोस्तों, जिंदगी एड़ी सच्चाई रे हाथे जियो, कोई कह दे कि उणने तो कर्मों रा फल मिल जाई, तो उणने हाथे दुआ लागनी चाहिए, न कि बदुआ। तो इण प्रकार जिंदगी जीनी चाहिए, लेकिन बेईमानी री सजा एक न एक दिन तो मिलनी ही है। इण आधार माथे बात है, आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधारे हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। देखो कंवराराम जी, अरे। एक पुराने टाइम री बहुत ही बढ़िया बात है। अरे। एक कोई नगरी रे में एक सेठ जी रहता। अच्छा। सेठ जी रो नाम हो बिहारी लाल सेठ। अरे। अब सेठ रे कने धन संपत्ति रो कोई कमी ही कोनी। अरे। कने व्यापार वगैरह सब बढ़िया हो। अरे। अब हेठों कई कीनो, ज्यों धन संपत्ति ज्यादा आवनी हुरू हुई नी, अरे। उणने हाथे हाथे हेठों बेईमानी रो धंधो हुरू कर दियो। अरे सा। बेईमानी करनी हुरू कर दी। अरे। किण प्रकार हूँ, जो गांव रे मो वर दुकान ही नी, अरे। तो चीनी, शक्कर वेचता, उणे मो आप जणो काकरा रला देता। अरे। और कोई बाजरी है, गेहूं है, जो सावल है, जो भी अनाज धान हो नी, अरे। तो वो धान वेचता तो उण मायने मिलावटी करता। अरे सा। हर चीज रे मो आज भी कई कई लोग बेईमानी करे। अरे। मो हल्की चीजों मिला दे, पछे महंगी रेट में बेच दे। तो खावण पीवण री सामग्री हाथे तो बिल्कुल भी अन्याय नी करनो। अरे। अन्याय तो कोई भी प्रकार रो नी करनो, मिनख में तो ग्राहक में तो धोखो ही वे। अरे। लेकिन खावण पीवण री जकी सामग्री है, उण मो तो बिल्कुल भी नी करनो, क्योंकि भगवान ही माफ नी करे। अरे सा। और वो हेठ इतनी बेईमानी करण ढूको, लोग उण माथे मतलब रियो बळता, लेकिन करे कई, हाँ। वो बड़ो सेठ हो। हाँ। अब उण नगरी रे मो राजा रे दरबार तक शिकायत पहुंची। हाँ। पहला री टाइम रे मो सरकारों आई जी, अरे। राजा महाराजा। हाँ। और वे भी आपरी नगरी ने सही तरीके हूँ न्याय देता और सही तरीके हूँ बारे हाथे व्यवहार करता, बारी बात ने सुनता और उणनी पूरी जांच करन पछे अपराधी ने सजा देवता। अरे। अब राजा रे दरबार तक उण सेठ बिहारी लाल री शिकायत पूगी, अरे। कि म्हारे नगरी रे मो सेठ बिहारी लाल है, अरे सा। लोगों रे हाथे बड़ी बेईमानी करे, हाँ। और सस्ती चीज है जकी महंगी बेच दे, अरे। और धोखाधड़ी हूँ वो रुपया टका ऐंठ ले। अरे सा। तो राजा आपरे मंत्री ने बुलायो। अरे। मंत्री ने बुलाने कह्यो, मंत्री जी, कल दिन उगते ही हेठों रे घरे कार्रवाई करनी है। अरे सा। और अनलीगल जितनी भी धन संपत्ति घर में है, जकी पूरी राजकोष में जमा कर दो। अरे। और उणे बाद रे मो हेठों ने व्यापार करने रो चांस देवो। अरे। अगर सुधरी तो है बात, और नी सुधरी तो सेठ जी ने जेल में बंद कर दे। अरे सा। अब राजा रे दरबार रे मो ए हमासार पूगा, राजा है जको आपरे पूरी पूरी मंत्रिमंडल ने बुलान बात है जको बणा दी, और मंत्री ने पूरो काम सौंप दियो। अड़ने कहूँ है कि सेठ बिहारी लाल ने ठा पड़ गयो। अबे। सेठ बिहारी लाल ने ठा पड़्यो कि अपणे माथे सुबह राजा कार्रवाई करी। अरे। और वो सेठ बिहारी लाल आपरे एक पत्नी, हाँ। और एक है जको सेठ बिहारी लाल रे लड़की ही। अरे सा। उण लड़की ने ले आप उठूं रवाना हो गया। अरे। रातों रात निकल गया। अरे। वे रातों रात निकलिया, सुबह दिन उगते ही हेठों रे घर रे माथे कार्रवाई हुई। अरे सा। पण हेठ हेठोणी और सेठ री लड़की बे तो रातों रात ही उठूं निकल गया। गया परा। हाँ। वे उठे मळिया कोनी। अब जित्ती भी हेठों रे धन संपत्ति ठग ठगन भेळी कियोड़ी ही, वा सब राजकोष रे मां जमा कर दी। अरे सा। एन हेठों रे घर रे माथे छापो लगाय दियो। दियो। अब हेठ उण लड़की ने और आपरी पत्नी ने लेन रवाना होया, बराबर सुनसान जंगल रे मां गया। हवे। जठे कोई मिनख रो मुंडो देखण ने नी। अरे सा। शेर, सीतरा, बाघ, नार, उण आप जाणो सुनसान जंगल रे मां कई वन्य प्राणी हा। हवे। और मिनख एकलो जावे तो उणने कई प्रकार रो भौ भी है। हवे सा। और उण सुनसान जंगल रे मां जावे ने वा लड़की है जकी हेठों रे रोवणी हो जावे। अरे सा। बोली नी रे। हाँ। हेठों मन में विचार देख्यो, एक तो छोरी हूँ छुपके छोने छोने निकलिया। हवे। एक आ लड़की बोली को रे नी। अरे सा। और आ सावा करी, अठे कोई नेड़ा मिनख होया नी। हाँ। वे अगर बात हुण ली। हवे। और लड़की री आवाज वांरे कोने गी परी। हवे। तो आप जाणो हाथों हाथ आपणे पकड़ राजा रे दरबार में पेश कर ले। अरे सा। अब यों करन लड़की ने बोली राखणे रो प्रयास कियो, पण वा लड़की बोली री कोनी। हवे। सेठ सेठाणी आपस में विचार कर के उण लड़की ने अठी छोड़ दो। अरे सा। आ सावा करी, आपणी जिंदगी बर्बाद हो जाई। हवे। एन भगवान री अगर मेहरबानी हुई, हाँ। तो टाबर भळे घणा ही हुई। हवे। भळे बड़ा कर ले। अरे। एन लड़की ने अठे छोड़ दो। अरे। सेठोणी रे माँ रो जीव हो। अरे। सेठोणी रे माँ रो जीव हो, उण देख्यो भाई लड़की ने अठे छोड़ो जणो जन्म दियो है, आंतरा कीकर छोड़ो। अरे सा। सेठोणी मना कियो जणो आगे कोई एक साधु महात्मा माळा फेरे। अरे। साधु रो एक बड़ो अच्छो आश्रम हो। अरे। उण आश्रम में बैठा महात्मा माळा फेरे, महात्मा रे आश्रम रे कने उण लड़की ने छोड़ सेठ अन सेठोणी तो गया। अरे। महात्मा बा लड़की री रोणे री आवाज हुणी, आपरे आश्रम रे मां बाहर निकलिया। हवे सा। परगालो समय हो, राजा करण री वेळा ही। हवे। पीळा हिंदूरिया होयड़ा हा। अरे सा। एन महात्मा बाहर आया ने एक लड़की ने रोती देखन उणने जको लेन आया आश्रम में। हवे। पाणी बीजो पायो। अरे। बोले राखणे रो प्रयास कियो, लड़की बोली री, पूछ्यो, बेटा थूं रोवे क्यों और थूं अठे आई कठूं? हवे। जणो उण लड़की सारी बात बताई। हवे सा। के मने छोड़ण आळा तो म्हारे माँ बाप ही है। हाँ। म्हारे अळबोणे पग हा और पगों रे मां कांटा भा गया, प्यास लागी और मने जो रोणो आयो। अरे। एन माता पिता मने अठे छोड़ गया। हवे सा। उण साधु है जको आपरे गोदी में लीनी, के थूं म्हारी धर्म री बेटी है। हाँ। और जे मैं भोजन करूं तो थने पहला जीमान पछे करूं। अरे। म्हारे आश्रम में थने भूखी रेवण दूं कोनी, बेटा थूं थारे अठे ही रह। अरे। अब आ सेठ री लड़की महात्मा रे उण आश्रम में रेवे। अरे। और छोटो मोटो उठे कोई काम काज वे तो वा आश्रम में सफाई करणी काज बणी वा उठे करे। और उणे बाद रे मां महात्मा दिन रे मां टाइम मिले नी। हाँ। जणा उण लड़की ने मतलब ज्ञान रूपी बात बतावे और उणने पढ़ावणे री कोशिश करे। अरे सा। अब वा लड़की उण आश्रम में रहतो रहतो खासा वर्ष बीत गया। हवे। ए जको सेठ सेठोणी ए तो आगा आपरे दूर गया परा। हवे। अठीने कहूँ है कि उण आश्रम हूँ मतलब 10-15 कोस दूर। हवे। एक हरियाली गांव। अरे। हरियाली गांव रे मां दो पाड़ोसी रेवे। अरे सा। एक रो तो नाम हो बज्जू। हवे। और दूसरे रो नाम हो प्रीतम। अरे सा। तो वे दो ही पाड़ोसी आपरे बड़े प्रेम हूँ रेवे और वांरे आपस में कोई प्रकार रो वाद विवाद नी और भाई रेवे नी। हवे। ज्यों रेवे। आजकल तो भाई भाइयों रे आपस में बैरपणो घणो है। हवे। वो एक हरिनारायण शर्मा साहब एक भजन में लिख्यो। हवे। के अरे आजकाल का ढंग बिगड़िया, अरे नहीं है काम भलाई का, धोखा देकर गला काट दे सगे भाई भाई का। अरे सा। अरे भीतर मायने खोट भर्या, ऊपर काम सफाई का। अरे। अरे हरि नारायण शर्मा बोले, नहीं है वक्त ससाई का। अरे सा। अरे वैर विरुद्ध फैलिया जग में, आपसरी में संप कोनी। अरे राम नाम के नाम बराबर और दूसरा जप कोनी। अरे सा। तो भाई भाई लड़े परा वे पाड़ोई बड़े प्रेम हूँ रेवता। और उण बजू और प्रीतम रे घरूं दो स्त्रियों ही नी, वे आपस में रेवती जण कोई एक ही बाप री बेटियों वे जा। अरे सा। बहनों कीकर रे, ज्यों वे दोनों रेवती। अब बजू रे तो एक बेटो हो, जिणरो नाम हो रतन। अरे। और प्रीतम रे दो बेटा। अरे सा। तो ए टाबर हाथे हाथे स्कूल जावता, लंगोटिया यार हा, बड़ो अच्छो प्रेम हो आपसरी में। अरे। अब यूं करते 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 वे लड़का कहूँ है कि खासा बड़ा माल मोटियार हो जावे। अरे। उण टेम रे मो बजू एक दिन प्रीतम ने कह्यो। अरे सा। कि मारे कोई काम जाणो है, म्हे दो ही जणा जाओं तीर्थों माथे और महीने भर में पासा आ जाओं। और ओ जो रतन है, बालक है, इने मैं घरे ही छोड़न जाऊं, हाथे ले जाऊं कोनी। जाऊं कोनी। जणो उण प्रीतम कह्यो, बजू, थे थारे दोनों रे जाणो वे तो भले ही जाओ। अरे। मारा दो बालक है, औंरी मैं पैरविश करूं और औंरो ध्यान राखूं तो हाथे हाथे मैं रतन रो ध्यान राख लेऊं। अरे। ओ ई मारो ही बेटो ही है, कईं कोनी। अरे। अब ए जको वो बजू और बजू री पत्नी दोनों उठूं रवाने हो गया। अरे। और यूं तो वे कई बार और भी बारे दो ही जणा घूमने वास्ते जावता। अरे। क्योंकि साधन कईं होतो कोनी, पैदल जावणो पड़तो। अरे। वोने कोई बात रो डर कोनी, बीच में कोई एक जंगल पड़तो। अरे। जंगल पड़तो जो बे कई बार उठे एक तालाब हो, बीच में तालाब कने जान बे रात बासो उठे लेता, तालाब रे किनारे साइड रे में जान अधर है जको आपरे कोई झाड़को में आसन बनावता। अरे। एन उण आसन रे में वे दो ही है जको आराम करता रात रा। अरे सा। उण टाइम में बे रात रा ही उठे तालाब रे कने पूगा। हाँ। और उण तालाब रे मो एक बहुत बड़ो मगरमच्छ रेवे। अरे। मगरमच्छ रेवे जो ए बजू न आ जकी प्रीतम। अरे। बजू न बजू री पत्नी। हाँ। ए दोनों पानी पीवण वास्ते उठे गया। अरे। पानी पीवण ने गया जो वो मगरमच्छ हो नी, अरे। और बजू ने पकड़ लियो। अरे सा। बजू ने वो मगरमच्छ पकड़ियो और खोंस लियो, पानी रे मोन पग झाल खोंस लियो। अरे। एन बजू आपरे पत्नी ने कह्यो, थू थारे अठूं पाछी जा परी, मने ओ मगरमच्छ छोड़े है कोनी। अरे। मारी तो मौत नेड़ी आई री, अपणे बेटो घरे है जको उणने तू हंभाळजे, थू थारे घरे जा परी। अरे। अब वा पत्नी मन में विचार देख्यो, मैं अगर मो कूदूं तो मगरमच्छ ने छोड़ावण री कोशिश करूं, मारे पतिदेव ने छोड़न वो मने खा जाई तो कम कम मारा पतिदेव तो इण संसार में बसे। अरे। कह्यो, नहीं पतिदेव, मैं तने छोड़ाऊं। उण आदमी घणो ही मना कियो बजू कि थू मो मत कूद, थू थारे जा परी। अरे। पर वा बजू री पत्नी मोनी कोनी, आपरे पति ने छोड़ावण री उण तालाब रे में कूद गई। अरे। मगरमच्छ रे कनूं छोड़ावण रो घणो ही प्रयास कियो। अरे। घणो ही प्रयास कियो, लेकिन उण है जको मगरमच्छ बजू ने छोड़ियो कोनी। अरे। एन मार पानी में डुबो न पसे छोड़ियो, न पसे जको उण बजू री पत्नी ने वो मगरमच्छ खाई गयो। अरे। अब वे पति पत्नी दोनों मगरमच्छ रे पेट में। अरे। अड़ने गांव रे मो हमासार पूगा। अरे सा। अब सुबह दन ऊगे देखो उठे आगती पागती पतो लगायो, कोई मार्ग बेवता गया, एन कोई ये जको हमासार के नहीं हो, कोई धायणी आया रा। अरे। और धीरे धीरे वा सरसा फैली के बन पति पत्नी दोनों ने मगरमच्छ खादो, जणो गांव रे मो हमासार पूगा। अरे सा। जणो बोने अंदाजो लगायो और बोरा एलान देख्या जणो ठा पड़्यो कि भाई बजू ने, बजू री पत्नी ने तो वो मगरमच्छ खाई गयो। अरे सा। पर जको वो रतन हो नी बजू रो पुत्र, हाँ। प्रीतम आपरे कने हेठो बैठान कह्यो, बेटा तू होश मत कर। अरे। मारी दो संतान है नी। अरे। इण दो संतान ने मारी पालणे री हिम्मत है, तो मारे तीजोड़ी संतान ने पालणे री हिम्मत है। अरे। थू होश मत करो, घर थारो ही है, थू बेटो मारो ही है, और थू थारे अठे रे, मैं थारे हाथे कदी जिंदगी में अन्याय कीनो कोनी। नी करूं। अरे। भविष्य में थारे हाथे अन्याय करूं कोनी। अरे। अब रतन ने दिलासो देरान आपरे साथी रे से अपन उठे राख्यो। अरे। और तीन ही बालक आपरे आराम रेवे, हाथे पढ़े, हाथे उठे बैठे, एक दांते रोटी तूठे। अरे। कोई प्रकार रो वाद विवाद नहीं। अरे सा। इयां करते करते के नी मिनख री एक गलतफहमी वे नी। हाँ। वे बढ़िया हूँ बढ़िया कोई रिश्ता वे, वो ने तोड़ झंझोड़ राख दे। अरे। और गलतफहमी कदी मन में नहीं लावणी, जड़ तक प्रत्यक्ष नहीं हो जावे, जड़ तक उण बात ने कदी मजबूत करने री कोशिश नहीं करनी। हवे। अब यूं करते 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 एक दिन उण जकी प्रीतम री पत्नी ही नी, हवे। उणने मन रे मों आड़ा गलत भाव आया। अरे सा। उणने मन रे मों गलत भाव आया कि बेटा म्हारा तो है दो। हाँ। और इण दो बेटों ने मैं खुद जन्म दियो, तीजोड़ो है तो अपणे पाड़ोसी रो है। हवे। अर ओ आपां मांगे कऊं? अरे। यूं करो, इणो हक ओ आपरे ले ही रतन पूरो पूरो, म्हारे जो दो बेटों रो, एक बेटा दो होई हागे धन संपत्ति में, जमी जागीरी में। हवे। अन रतन ने मोटो तो करो आपे। अरे। क्यों नी दोनों री मिला परो बंट तीन ही होणा चाहिजे। हवे सा। भाई, अपणे तो जमी जागीरी में दो बंट होई, रतन बजू री जमी जागीरी में एक बंट रही रतन रो। हवे। जणो अपणे बेटों कदी इण कने हलो रही। हवे सा। इण वास्ते मोटो आपे कियो जको बंट तीन करो। हवे। यूं करन आपरे पतिदेव प्रीतम ने कह्यो, प्रीतम री पत्नी, कि म्हारी बात ने हुणो। हाँ। म्हारी बात ने थे मानो। हवे। कई मानो? कि म्हारी बात ने मानो आप, अपणे जको दोई बजू रो अन अपणो जको धन संपत्ति जमी जागीरी जगह में बंट तीन होणा चाहिए। हवे। कह्यो गेली हुई है। अरे बजू रे तो जमीन जायदाद रो हकदार तो बैठो है। हवे। ओ रतन। अन आपे इणो के वास्ते लो? अपणो हक है जको अपणो है, तो उणो हक है जको तो उए रो है। अरे सा। के नहीं, थे हमजो कोनी, थे यूं करो, मोटा आपे कीना, म्हारे बेटा रे हाथे अन्याय करो, अने जो गलो दो, यूं हाले कोनी, करणो पड़ी। अन उण प्रीतम री पत्नी एड़ी एड़ी भाषा जिणो प्रयोग कर्यो और उण प्रीतम री दिल रे माथे बड़ी ठेस पूगी। लेकिन कह्यो, भाई, अब थूं कहे ज्यों कर ले। उण वास्ते तो कोई कागज बणाणा पड़ी, अंगूठा लेणा पड़ी। कि अंगूठा जी तो अपणी बात मानी न दे दे अंगूठा। अब वे कागजिया परा बणा रतन ने कह ले अंगूठो दे, अपणे तीन बंट करो। रतन कह्यो, माँ थूं कह जी रेडी है, पिताजी कह जी रेडी है, तीन बंट करणा, तीन बंट करो, ए म्हारा भाई है, मैं ही और भाई हूँ। मने बड़ो कियो, आप तीन बंट करो तो मने कोई दिक्कत है कोनी। उण जमी जागीरी में बंट तीन कर दीधा। वे तीन बंट कर दिया। अब है जको यूं करते करते वो रतन माल मोटियार हो जावे, यानी 20 एक साल री उणी उम्र हो जावे। 20 साल री उम्र में उण समय रे मों भळे जको उणे मन रे मों एड़ा गलत भाव आया। अरे। गलत भाव एड़ा आया कि रतन ने अठू बाहर काढ दो। रतन ने बाहर काढ दो अन बजू रो अन अपणो दोनों री खेत मिलान अपणे दो ही बेटों रे बंट होणा चाहिए। एक रे माथे बजू रे जमीन जायदाद मारे मोटोड़े बेटे रो, अन अपणी जमीन जायदाद माथे नैनके बेटे रो हक होणो चाहिए। अन रतन ने बाहर काढ दो, आपां मांगे कऊं? इने मोटो कर दियो, नैनो हो जणे ने माई तो अपणे भरोसे छोड़न गया। मोटो कर दियो ने हमें आपरे कमाई ने खायो, अपणे को मतलब। अन उण रतन ने लोकार उण प्रीतम री पत्नी कह्यो, रतन, इता दिन भाई थने मैं मोटो कर लियो, अन थने तकलीफ कोई आवण दी कोनी, हमें तू माल मोटियार है, तू खुद कमान खा सके। इण वास्ते तू थारे भाई हमें थारे रस्ते जा, म्हारे में थारो कोई हक है कोनी, नी तू म्हारे मांगे। अरे सा। कह्यो, माता यूं कई करो? म्हारे बाप रो जको जमीन जायदाद है, उण माथे तो म्हारो अधिकार है कि नहीं है? के ना, कोई अधिकार नहीं है। थने मैं मोटो कियो, थूं तो कमावण कठी गयो कोनी। और बा जमीन जायदाद है जकी खर्चे रे मों गई है, थूं थारे टूंबली फिर ये जा सके। अरे सा। कह्यो, माँ, अब थूं मने काढे तो मूं तो जातो रहूं, म्हारे माँ बाप गया परा न थे माँ बाप बण मने अपणायो। उण दिन ही मने नी अपणायो तो मैं तो कठी दर दर री ठोकरों खावतो, भटकतो, या जीवतो रहतो या नी रहतो। थे थारी कृपा हूँ मैं जो कि तो बड़ो होयो, मैं आज दिन तक जीवतो हूँ। अब थे इता दिन अंगूठा देन बंट तीन किया, आज थे मने बाहर काढो तो मूं तो बाहर निकलने तैयार हूँ। क्योंकि थे म्हारा पालक पिता हो, माता पिता हो, मैं थारे हाथे अन्याय नी करणो चाहूँ, नी जबरदस्ती, नी मिनखों ने हूँ बात करूँ, थारे माथे मूं मिनख को आज लाऊँ को काल लाऊँ। अन थे कहो तो हूँ म्हारे घर छोड़न भले बाहर जातो। अब वारे मन रे मों कोई दया आई नहीं। बे जको रतन हूँ लड़ाई करी, रतन तो आपरे चुपचाप माई तो तू कर नी दियो। अन आपरो उठूं घर बार छोड़ रवानो हो गयो। रतन उठूं गयो परो, बेवतो बेवतो, दर दर री ठोकरों खावतो, भटकतो भटकतो, उणी महात्मा रे आश्रम में गयो, जठे उण बिहारी लाल सेठ री लड़की उठे रेवे। उणी महात्मा रे आश्रम में जा, आपरे महात्मा रे पगे लागो और महात्मा ने सारी बात बताई। महात्मा कहे, रतन होश मत कर, अठे मिनख ही रेवे और मिनख आयो खटे। जके मिनख रे मों मिनखपणो है, वो मिनख अठे म्हारे कने आवे रो तो वो आयोड़ो म्हारे खटे, कोई तकलीफ नहीं है। अब वो रतन ही महात्मा रे उठे रेवे, भगवान री माला फेरे, ईश्वर रा गुणगान करे, गुरु महाराज री सेवा करे। और वा जकी लड़की है, वा भी उठे आश्रम में रेवे, वारे आपस में फालतू री कोई प्रकार री बातचीत ही नी वे, और आप आप रे नेम धर्म रेवे। रतन है जको महात्मा रे हाथे हाथे रेवे, महात्मा री सेवा करे। एन यो करते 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 12 महीना बीता, 2 साल बीता। एन रतन ने एक दिन महात्मा कह्यो, बेटा, थू ई माल मोटियार है और आ है जको पुत्री है, आ ई माल मोटियार है। इने ही तो बड़ी मैं करी है। आ ई मारे बेटी जैड़ी है, थू ई मारे तो बेटे जैड़ी है। और क्यों नी थारो ब्याव इणे हाथे करा दूं तो? हैं? थारो ब्याव इणे हाथे करा दूं, थे दोनों है जको ब्याव कर लो। जणा उण रतन महात्मा ने कह्यो, हे गुरु महाराज, आप इण लड़की रे हाथे मारो ब्याव तो कराओ, पण मारे कने तो है कईं कोनी। मैं अण लड़की ने लेन आखिर जाऊं कठे? रेऊं तो मैं आश्रम रे मोय। थे आप कहो तो आप मारो ब्याव कराओ तो मैं जको ब्याव कर लूं, पण रेऊं मैं आश्रम रे मो, बाहर नी जाऊं मैं। जणो महात्मा कह्यो, देख भाई, ब्याव करने रे बाद रे मो थोने आश्रम ने छोड़ जाणो पड़ी, क्योंकि वो सन्यासियों रो आश्रम है, वो गृहस्थियों रो आश्रम नहीं है। आ लड़की है तो या अठे बड़ी हुई है, इतना दिन इणे ही सन्यास हो। और आप अठे रिया तो थोरे सन्यास हो, मैं ही सन्यासी हूँ। जठे तक तो सब ठीक हो। अब आ लड़की है, इणी जिंदगी बहुत बड़ी है और इणे जको ब्याव शादी मारे हाथ हूँ कर दूँ तो मने एक बहुत बड़ो यज्ञ रो फल मिली। और थू आप है जको थू युवक है, एन इणो है जको सारो पण थे दोनों पति पत्नी आराम रेवो, थोरी जिंदगी जियो और सन्यास हूँ थे गृहस्थ में प्रवेश हो, थे कठे जान थोरो घर बसाओ। जणो गुरु महाराज रा पग झाल्या, गुरु महाराज, जावण ने ठिकाणो कठे कोनी, माँ बाप मारी जमी जागी री जकी तो बात तो मारे री नी। अब मारे कने है कईं कोनी। जणो महात्मा कह्यो कि मैं थाने जगह बताऊं, उठे थे तो जाता रहो और उठे थे तो रहो, थाने कोई तकलीफ आवे कोनी। अब महात्मा रे साक्षी बणिया महात्मा। वा बिहारी लाल सेठ री लड़की, जिने माँ बाप छोड़ परान वे तो जा चुका। उणने छोड़ दी महात्मा रे भरोसे। अड़ने जको रतन हो, रतन रा माँ बाप वे खत्म हो चुका। अरे। दोनों रो महात्मा ब्याव करा दियो। महात्मा ब्याव कर, बीजो तो महात्मा का धन संपत्ति कईं ही कोनी। एक है जको कोई सिद्धि रूपी अंगूठी कने। वा अंगूठी ले परी उण रतन ने दीनी। अरे। के पुत्र, आ अंगूठी, आ मारे तपस्या रो फल है। हाँ। मारे सिद्धियों प्राप्त कियोड़ी उण सिद्धियों रूपी अंगूठी है। आ अंगूठी आप जो चाहो नी, ज्यों आपरो काम कर दे। पर हमेशा दूसरे हित में कार्य होणो चाहिए, खुद रे स्वार्थ रे वास्ते इण अंगूठी ने काम में बिल्कुल ही लेजो मती। और दूसरे रे वास्ते अगर भलो करो तो अंगूठी भले काम में लेजो, और अंगूठी थे जो मन में इच्छा करो कि यूं होणो चाहिए जको काम अंगूठी कर ले। और हमें थने मैं कहूं उठे जाओ। हाँ। अठूं 10 मील माथे एक नगरी है। उण नगरी रा राजा है, उण राजा री नगरी में जाओ, नगरी रा राजा है जो राजा री जकी राणी है नी, वा कई लंबे समय हूँ वा बीमार है। लंबे समय हूँ बीमार है और उठे जान आप कोई मैं जड़ी बूटी दूं, बा जड़ी बूटी पिलाजो और अंगूठी ने कहजो कि राणी ने अब ठीक कर दे। और वा राणी ठीक हो जाई, राणी ठीक होई जणो थने राजा उठे नगरी में स्थान दे दे। और राजा थोने राजवेद रो पद भी दे सके। थे तो अठूं जाओ परा। अब वा लड़की रतन पति पत्नी दोनों रवाना है, बेवतो बेवतो धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करतो करतो दे राजा री नगरी रे। राजा री नगरी में गया न राजा रा जका पहरेदार हा, राजा रा जका सेवक हा, हाली बालदी हा, जको उण रतन ने रोक्यो। कह्यो, भाई हिदुर जाओ? कह्यो, मैं राजा हूँ मिलणो। कि आज समय खत्म वे गयो, आज समय खत्म वे गयो, काले थे राजा हूँ मिल सको। कह्यो, राजा हूँ तो आज मिलणो है, काले किणे वे? के राजा रे राणी है जका बीमार है, इण वास्ते राजा पूरे दिन किणूं मिले कोनी। आधो दिन तो आप जणो दरबार रे में बितावे, आधो दिन आप राजा राणी रे हाथे बितावे। जणो रतन कह्यो कि मैं राणी रे वास्ते तो बढ़िया अच्छी दवाई लेन आयो। मने आज रे आज राजा हूँ मिलणो है और राणी ने मैं ठीक कर दो। तो बे राजा रा जका सेवक हा जान राजा ने कह्यो, महाराज, बारे एक पति पत्नी दो जणा है और बे राणी सा रे वास्ते कोई दवाई लेन आया है और आप कहो तो बोने मों आवण दो। राजा कह्यो, बोने आवण दो, बोने कह दीजो। राजा कई वेदों धके तंग आयोड़ा है। अगर राणी री दवाई लागू नी हुई तो मैं जेल में बंद कर दूंला। वे राजा रा जका हाळी बाळदी आन कह्यो, देखो राजा है परेशान होड़ा। हाळी बाळदी अठे कई आवड़ा है। वोरे धके राजा परेशान होड़ा है, अगर दवाई नी लागू हुई तो राजा थाने जेल में बंद कर सके, म्हारे हाथ री बात कोनी। कह्यो थे थारे मने मों जावो तो। राजा रे दरबार में जान राजा हूँ प्रणाम कीना है, नमस्कार किया है। कह्यो महाराज, मैं महाराणी रे वास्ते दवाई बणा लेन आया, दवाई देवां और राणी ठीक हो जाई। और राणी रे जको वो हाथ देख रतन कोई जड़ी बूटी पिलाई है। जड़ी बूटी पिला ने अंगूठी ने कह्यो, अंगूठी, अब राणी ने धीरे धीरे ठीक करो। और राणी रे उण समय रे में फर्क पड़ण ढूको और राणी कह्यो, म्हाने तो फर्क लागे। एक दिन बीतो, दो दिन बीता, तीन दिन बीता, चार दिन बीता, पांच दिन बीता, छह सात दिन राणी तो बैठा हो गया। एन राजा उण रतन रा मोर थापटिया, वाह रे रतन वाह, वाह रे रतन वाह। एड़ो वेद मने पहली बार मिल्यो। जा मैं थने राजवेद रो दर्जो दूं और आप है जको म्हारी सब अण नगरी रे मोय रहवणो, थने रहवणे वास्ते बड़ा अच्छा मकान दे दूं और अण दरबार रे में रहणो। नगरी रे वास्ते कोई भी सैनिक है, कोई भी लोग घायल हो जावे, कोई लोग बीमार वे तो वारो इलाज थाने करणो और वारे वास्ते रुपया टको री जो भी मतलब खर्चो आई नी, वो राजकोष में थाने देऊं। तो राजा उण रतन ने राजवेद रो दर्जो दे दियो, रेवण वास्ते बड़ो अच्छो मकान दे दियो, और वो रतन उठे आराम रेवे। और वा अंगूठी री करामात, गुरु महाराज रो आशीर्वाद, पति पत्नी बड़े प्रेम हूँ रेवे, क्योंकि वो आपसी बड़ो अच्छो प्रेम हो। अब यूं करते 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 अड़ने वो जको सेठ हो नी, वो सेठ न सेठोणी बे दर दर री ठोकरों खावता भटकता जावता न कठी सुनसान जंगल में एक सिंह आयो। सिंह आयो जको उण सेठोणी ने वो सिंह तो खा गयो। सेठ वो एक ही बस्यो। लड़की ने उठे छोड़ दी कई वर पहला, एन सेठोणी ने सिंह खा गयो। अब वो हेठ एकलो रियो बिहारी लाल। एकलो रियो जण वो एकदम यूं मतलब उण मन रे मों एड़ी उदासीनता पैदा हुई। एन वो जको गरण गैल हो गयो। उण कोई समझ में नी आवे। एक चीज दिमाग में आई, आपणे यूं करो, उण राजा हूँ बदलो लो। अरे आपे हंसतो खेलतो परिवार हो, राजा रे कारण आपणो परिवार बिखर गयो। एन राजा आपणी जितनी धन संपत्ति जकी हैंग सीज कर दी। एन अबे राजा रो बिगड़ियो को। अरे धंधो करणो तो हेंगों रो ही धर्म है। कोई धंधो आप आपरी कला हूँ करे, कोई हलो करे, थोड़ो करे। एन राजा आपणे हाथे धोखो कियो, एन राजा हूँ इण बात रो बदलो लेणो। पर आपे हादा आदमी राजा हूँ लड़ने री आपणे हिम्मत है कोनी। इण वास्ते आपणे कुछ न कुछ योजना बनानी पड़ी, योजनाबद्ध कोई कार्य करो नी, तो राजा ने आप बहुत बड़ी सजा दे सको। अब योजना कई बनाई, उणे जको एक कोई तांत्रिक रो सहारो लियो। एन उण सेठ तांत्रिक रो सहारो लेन हौळे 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 तंत्र मंत्र री पूरी पूरी विद्या ग्रहण कर ली, हासिल कर ली। वा तंत्र मंत्र री विद्या हासिल कर ली, तंत्र मंत्र रो विद्या हासिल कर बड़ो है जको पारंगत बन गयो। वो तंत्र मंत्र हूँ कुछ भी कर दे, मिनख रो जानवर बना दे, जानवर रो पाछो मिनख बना दे, और उणे जको पक्षी करन उड़ा दे, जको मन में चावे जको ही वो तांत्रिक कर सके। हेठ बहुत बड़ो तांत्रिक बण परो मन में विचार देख्यो, तांत्रिक बण हजी दरबार में जाओ तो आपणे कुण आवण दे, धीरे धीरे करो। तो उण आप जाणो दो घोड़ा है जको कठों ई लाया, दो घोड़ा परा लाद उण राजा री नगरियों में एक व्यापारी रो भेष बनायो। व्यापारी रो भेष बनान वो बिहारी लाल तांत्रिक बण्योड़ो, तांत्रिक तो विद्या ही उण कने, और भेष बनायो उण व्यापारी रो। दो घोड़ा लेन राजा रे दरबार में रवाना हो। सुबह री टेम रे मो राजा घोड़ा खिलावणे वास्ते जावे। एन हमें एक घोड़े रे माथे वो व्यापारी चढ़ियोड़ो अन बीजो घोड़ो है जो घोड़े रे लारे बंध्योड़ो। राजा रे हमें राजा घोड़ो रोकन कहे, कुण है भाई? दिखे तो व्यापारी है। कहे, मैं तो व्यापारी हूँ। बल्कि वो सेठ हो। एक दिन राजा उण नगरी में बाहर काढ़ियो। कि मैं व्यापारी हूँ, तो व्यापारी हूँ तो एक घोड़ा बेचे है? कि बिल्कुल, घोड़ा तो बेचणा ही है। राजा आपरे घोड़े रे माथूं नीसा उतरिया, घोड़ा कीकर दे, कऊं रेट है घोड़ों री? के घोड़ों री रेट तो एक घोड़े री 25 मोरों। एक घोड़े री 25 मोरों, दो घोड़ों री 50 मोरों। राजा कह्यो, भाई, इणी तो कीमत बहुत ज्यादा है। 10-10 मोरों कीमत घणी है, कम थोड़ी वे। 25-25 मोरों किणने दीजे? जणो उण व्यापारी कह्यो, महाराज, बुरो मत मानजो, बुरो मत मानजो, मैं जकी आप जाणो थे ही मिनख हो और मैं ही मिनख हूँ। थे ही मिनख हो, मैं ही मिनख हूँ, थोरे ही है जको कठी गुदो घाव लाग जावे तो खून लाल निकली, म्हारे शरीर में लाल निकली। पर थे तो राजा हो और मैं छोटो सो व्यापारी हूँ। एक भिखारी है, वो भी मिनख है, उणमें थोरे में म्हारे में हेंगों में अंतर क्यों? कह्यो, बिल्कुल बात तो सही है। तो महाराज, घोड़ा हेंग हरीका को है। अण घोड़े रो मैं 25 मोरों मांगूं तो 25 मोरों रो घोड़ो है। थे 10 मोरों कहणे को वे? राजा कह्यो, बिल्कुल थारो तर्क उचित है, सही है, मैं थने 25-25 मोरों, दो ही घोड़ों री 50 मोरों दे देऊं, हाल म्हारे भेळो। उण तांत्रिक ने ले राजा रे दरबार में राजा गया परा। उठे जार खजानजी ने कह्यो, 50 मोरों लाओ। 50 मोरों लाई और 50 मोरों परी लान उण व्यापारी ने दे दी। व्यापारी ने वे 50 मोरों ले जान दे दी, व्यापारी तो आपरे उठूं गयो। कि वो तांत्रिक हो, उणने तो मौको देख छक्को मारणो, राजा ने बर्बाद करणो, बदलो लेणो। तांत्रिक उठूं गयो परो, वे घोड़ा पायगों रे मों बंधुड़ा। तांत्रिक एन उण नगरी बाहर निकलियो, वो व्यापारी, एन वे घोड़ा है जका गधा बण गया दोई। घोड़ा दोई गधा बण्या। देखो, राजा महाराजा कने कोई भी गलत हमासार लेन जाणो है, जणो बोल बोल ऊभो रहणो पड़े। राजा कह दे, तू जो भी है जकी बात बता, मैं तने 100 गुना माफ करूं, तो बात बताईजे। है जो अगर सही हमासार है, एकदम राजा ने हुणा दियो, तो राजा माथो काट दे। क्योंकि राजा रो हुक्म, हाकम है नी, हाकम सेंज वे, पण हुक्म सेंज नी वे। राजा राजपाट करणो छोड़ दे, पण आपरो वसन नी त्यागे। और एक नौकर दौड़तो दौड़तो राजा रे दरबार में जान कह्यो, महाराज, महाराज, कह्यो, व्यापारी कनूं आप जो दो घोड़ा खरीद्या नी, दो ही घोड़ा गधा बण गया। राजा ने बड़ो क्रोध आयो, रे दुष्ट, बात कहणे री थारी हिम्मत कीकर हुई, गधा कीकर बण्या? के भले थे जो लो। जान जोया के दो ही गधा। दो ही गधा बण्या देख्या, राजा मन में विचार देख्यो, अरे लिया तो घोड़ा न बण गया गधा। वो अनुमति वो अण नौकर है जको अपणे हाथे धोखो कियो। अण बेटे घोड़ा अठूं चोरी कर लिया, एन गधा लान बांध दिया। राजा बड़ा क्रोधित हो, एन उण नौकर ने जेळ में बंद कर दियो। जेळ में बंद करियो, जड़े आप जाणो एक भळे कोई दौड़तो दौड़तो आदमी आयो। कह्यो, महाराज, थोरे उण गधों रा तो ऊंदरा बण गया। हैं? गधों रा ऊंदरा बण गया। राजा जण जोवे के छोटा छोटा ऊंदरा। राजा मन में विचार देख्यो रे, पहला तो घोड़ा, पसे बण्या गधा, हमें बण्या ऊंदरा। ओ मामलो कई है? कि वो मती वो गधा ही उचका दिया तो कऊं, पण गधा री इतनी मोटी चोरी थोड़ी वे। चोरी तो बा घोड़ा री वे, उण नौकर ने जेळ में बंद तो ही कर दियो। अब जकी रतन री पत्नी ही नी, बा बड़ी अच्छी लड़की, पतिव्रता नारी, उण कह्यो, पतिदेव, थोरे कने इतनी अच्छी अंगूठी और गुरु महाराज दीनी है, खुद रे वास्ते तो काम में लेणी कोनी, बीजे रे वास्ते तो काम में लो। राजा रा जका है घोड़ा खरीदोड़ा ऊंदरा बण गया, थे पासा घोड़ा बणा दो कन, हैं? थे पासा घोड़ा बणा दो। अब घोड़ा बणावण रो नाम लियो, कह्यो, नहीं, आ बात गलत है। आपे अपणो स्वार्थ सिद्ध करणे वास्ते ओ काम करो, क्योंकि घोड़ा बणावो तो राजा आपणे बहुत बड़ो ओहदो दे। और अपणे स्वार्थ वास्ते कई मत करो, किणो भलो करणो वे तो कोई जरूरतमंद वे उणो भलो करो। एन थोड़ी जी तू ठहर। इयों कहन रतन है जको आपरे पति ने डबाई। रतन है जके आपरे पत्नी ने डबाई। अड़ने वो नौकर ने पकड़ियो नी। नौकर ने मों पकड़ियो जणे एक सोर भळे मों। उण सोर उण नौकर ने कह्यो, थने मों क्यों पकड़ियो? राजा रे दो घोड़ा जको गधा बणिया जण मैं हमासार पुगा दिया, राजा मारे माथे आरोप कर दियो। तो हमें कहूँ थने राजा मारी, थने तो फांसी में सड़ाई। उण नौकर ने कह्यो, उण सोर जको बंद हो नी, कैदी। थने राजा फांसी में सड़ा दे, थू यूं कर, राजा ने कह दे के घोड़ा मैं बेच दिया। घोड़ा मैं बेच्या उणी व्यापारी ने, जके व्यापारी कनूं थे खरीदिया। और उण व्यापारी मने पैया दिया कोनी, धोखो करन बो गयो परो। जको राजा उण व्यापारी ने पकड़ने वास्ते जाता रही, एन थारा है जको प्राण बचाई, नी तो राजा थाने मार देला। और उण सोर री बात उणे हिये लागी ने कह्यो, आ तो बात सही है। और उण जान बो बारे ऊबा गेट माथे वे जका पहरेदार ऊबा, वाने कह्यो, मंत्री जी ने बुलाओ। मंत्री ने बुलाने कह्यो, मंत्री जी, कह्यो, वे जका घोड़ा जका मैं बिल्कुल वेस्या, गधा लाद मैं बांध्या। घोड़ा मैं वेस्या, पण घोड़ा जका जके व्यापारी कनूं राजा खरीद्या नी, उणी व्यापारी ने मैं घोड़ा वेस्या। और वो व्यापारी घोड़ा लेन गयो परो, पइयो मने रुपयो एक दियो कोनी। कहे, कहूँ बात करे, एक बात हाची करो। जके में झूठी कोई बात नहीं है। के यूं? हाँ सा, बिल्कुल। जान राजा ने बात करी, एन राजा कहे, एड़ी बात है यूं, तो उणे जो व्यापारी ने पकड़ लाओ। राजा आपरा सैनिक भेज्या व्यापारी ने पकड़ने। पण वो तो व्यापारी हो कोनी, वो तो तांत्रिक हो। तांत्रिक राजा रे हाथ में आयो कोनी। अड़ने घणा थोरा किया, रतन कहूँ कीनो, अंगूठी लीनी कोम में। अंगूठी ने कोम में परी ले, उण ऊंदरों रा पासा घोड़ा बणा दिया। ऊंदरों रा घोड़ा पासा बणाया अन राजा ने कह्यो, महाराज, थोरा बे ऊबा घोड़ा। के घोड़ा आया कठूं? घोड़ा कठूं आया? के घोड़ा तो महाराज, ए ऊंदरा बण्योड़ा, मैं जो घोड़ा पासा बणा दिया। अच्छा, घोड़ा पासा बणा दिया यूं? क्या? राजा ने बहुत बड़ी री आई, क्रोध आयो। अरे बेटे रे बाप, थे ऊंदरा रा घोड़ा बणा दिया। इणो मतलब तो ओ है, घोड़ा रा थे ऊंदरा खुद ही बणाया है। राजा ने उण रतन माथे इतनी री आई। अब राजा है, राजा जोगी अगन जळ ज्यांरी उल्टी रीत। अरे डरता रेजो परसराम है, थोड़ी पाळे प्रीत। जळ जोगी जमराज अग्नि से अलबत रहना। अरे भूल सूक महाराज पर पसे भरोसा कभी नहीं करना। राजा हा, राजा रे कियो तो भलो काम हो। पहला राणी ने ठीक करी जणो तो राजा राजवेद रो ओहदो दियो। ऊंदरा रा घोड़ा कीना ने राजा उणे जेल में बंद कर दियो। कह्यो, थे घोड़ा रो ऊंदरा बणाया और थे अड़ो खेल खेलण वास्ते थने जेल में बंद करो। उणे जेल में बंद कर दियो। जेल में बंद कियो ने एक वो नौकर तो पकड़ीज्योड़ो ही हो। नौकर ने राजा छोड़ दियो, थारी तो कोई गलती कोनी। वो ही झूठो तो हो ही हो, उण दोबारा बात फेरी जणो झूठो तो गयो, पण राजा ने वहम तो उण रतन माथे पड़्यो। अब उण नौकर ने तो छोड़ दियो, रतन ने पकड़ लियो। अठीने कहूँ होयो, वो तांत्रिक मौको परो देख उण नगरी में आयो। एना कई निर्दोष लोगों ने कुत्ता बणा दिया, ने बिल्ली बणा दी, ने ऊंदरा बणा दिया, ने कने घोड़ा बणा दिया, ने कने गधा बणा दिया। पशु ने पक्षी ने बणा बणा लोगों ने जको दाऊजी उड़ने फेंक दिया। लोगों ने तितर बितर कर दिया। अड़ने जको राजा तक हमाचार पूगी, कोई एक बहुत बड़ो तांत्रिक आयो। तांत्रिक आयो जको नगरी लोगों ने हंगो ने पशु पक्षी बणा दिया। राजा घबराईज्योड़ा, हमें करे कहूँ? राजा तो कह्यो, हमें अठूं दौड़ो जकी बात करो। हैं? हमें अठूं दौड़ो जकी बात करो। जे अठे अगर आपे रह गया, तो आपों ने वो कई बणान छोड़ दे। अब वो रतन है जको जेल में बंद हो। राजा री राणी जकी ने रतन ठीक करी। राणी जा जेल में रतन रे आगे हाथ जोड़िया, थू मारो बेटो है, मैं थारी माँ हूँ, थू मारो पुत्र है और थे मने ठीक करी है। राजा थने जेल में बंद कियो, राजा कनूं मूं छोड़ाऊं, वो तांत्रिक आयो है, अन तांत्रिक री माया ने मेट और तांत्रिक ने अठूं है जको भगा जकी बात करे, तांत्रिक ने पकड़ जकी बात करे। हैं? तांत्रिक ने पकड़। थारे कने ऐसी सिद्धि है, अंगूठी है, अंगूठी तौर में थू वो सब काम करे। एन उण तांत्रिक ने पकड़ गिरफ्तार कर। कह्यो माताजी, आप मने माँ रो प्यार दियो है, बेटो कहने बतलायो तो मैं आपरो काम जरूर करूं, पर राजा मने अपराधी घोषित करने जेल में बंद कियो, बल्कि मैं राजा रे वास्ते ऊंधो कई नहीं कीनो। के थू देर मत कर, अब जा। अब जो वो रतन इतना इतना बढ़िया बढ़िया काम किया नी, रतन रे जका बड़ा किया नी, उण प्रीतम री औरत, वे ही रतन ने उठे राजा रे दरबार में राजवेद रो दर्जो मिल्यो, ठा पड़्यो नी, तो बे ही घर बार छोड़न उठूं गया परा। रतन जका मोटा किया नी, प्रीतम ने प्रीतम री पत्नी, वे दो बार लड़का, वे ही हैंग उठो आपरा घर बार छोड़ सुनसान जंगल में गया। कि वण ठा हो राजा रे दरबार में वो रहे, जो आपो माथे राजा आई, राजा पकड़ जेल में बंद कर दे। अण उण रतन कहूँ कीनो, और तांत्रिक जको ने कुत्ता बिल्ली मिनान बणाया नी, वने हैंगो नी पासा मिनख बणा दिया। जको तांत्रिक हूँ वो रतन है जको अंगूठी उणी तकड़ी, और दूजे रे हित में कार्य करणो, जणो उण रतन आपरे अंगूठी रे जोर माथे उण जको तांत्रिक ने बंदी बणा दियो। बंदी बणावते ही तांत्रिक री माया सब खत्म हो गई और तांत्रिक आपरे असली रूप में आयो और वही रूप उण सेठ रो। एन पकड़ उण दरबार रे मों पेश कियो। एन राजा और रतन रा मोर थापड़िया, वाह रे रतन वाह। और मैं तो व्यर्थ ही थारे माथे वहम करन थने जेल में बंद कियो और थारे कने ऐसी करामात कही। जणो रतन कह्यो, महाराज, मैं गुरु महाराज री सेवा करी और गुरु महाराज आपरी तपस्या रे तपोबल प्राप्त करी और अंगूठी, आ सिद्धियों प्राप्त कर, अन सिद्धियों अंगूठी बणाई, आ अंगूठी मने दीनी और मने कह्यो खुद रे स्वार्थ रे वास्ते काम में मत लीजे। और मैं मारे खुद रे स्वार्थ वास्ते काम में लीनी होती तो मैं थारे हाथे अन्याय कर सके हो, लेकिन मैं नहीं, दूजे री भलाई रे वास्ते काम में लीनी। और थे मारे माथे वहम धरियो तो कोई बात नहीं, पण ओ है तांत्रिक। और तांत्रिक रो सब पतो लागो और रतन री पत्नी उण देखते ही आपरे पिताजी ने ओळख ली, बा सब बात करी नी कि भाई इयो इयो महाराज थे जको बा पूरी बात राजा ने बताई, महाराज मैं वो काम क्यों कीनो, मैं थाने आपने बात बताऊं। और कह्यो, मैं आपरी नगरी रो सेठ हूँ। आप मारे धन संपत्ति रे माथे आप जको मंत्री कने सैनिकों ने बुला आरोप लगायो, एन बा सब सीज कराई। इण वास्ते मैं रातों रात मूं, मारी पत्नी, मारी बेटी तीन निकल गया। मारी बेटी ने तो मैं आश्रम धकले जान छोड़ दी, मारी पत्नी ने ना खा गयो सिंह, और मैं वस्यो जणो मारे को बीजो ये कहीं लागो कोनी, मैं थाऊं बदलो लेवणे रो तेवड़ लियो। जणो उण बेटी ने ठा पड़ियो, आप मारा पिताजी हो, मने वठे छोड़िए, और मैं आपने पिताजी किण प्रकार कहूँ, थे माँ बाप रो कोई फर्ज ही नहीं निभायो। पर राजा ने कह्यो, महाराज मारे है पिताजी, अने जको इतनी मोटी सजा मत देजो, अने भगवान रे भरोसे छोड़ दो। अब राजा उण रतन री पत्नी रो कहणो मान्यो, रतन रो कहणो मान्यो, एन सेठ ने आपरे प्रकृति रे भरोसे छोड़ दिया। कह्यो, आइंदा हूँ जो किने हाथे गलत मत करे। कह्यो, महाराज, मारे कने तो अब विद्या ही कोनी री, विद्या एन अंगूठी री वजह हूँ मारे तो है गी परी। अब मारे कने कहीं है कोनी, मने आपरे नगरी रे मों कमान मारो पेट काढणे रो मौको दो। एन मने बाहर मत काढो। राजा कह्यो कि ना, धोखो मत कर, नगरी में थारे कमाओ ने खाओ। सेठ है जको पूर्ण तरह हूँ सेठ ने बहुत बड़ी सजा मिली। तांत्रिक विद्या हीकी, बदलो लेने री कोशिश करी तो ही सेठ है जको नाकाम रिया, पूरो परिवार गयो। वा पुत्री है जको रतन रे हाथे बड़ी सुख रेवे। एन राजा आपरो राजपाट है जको रतन रे हस्तू कर दियो, क्योंकि वो राजपाट कोई योग्य वे उणे दरीजे। और रतन रे थको बीजो कोई योग्य हो कोनी। अब राजगद्दी माथे रतन ने बैठा दियो, रतन राजपाट चलावे, नगरी रे लोगों री अच्छी सहायता करे और बड़े अच्छी तरह रेवे, खाया पिया राज किया। तो दोस्तों, इण कहानी रो कहणे रो भाव तात्पर्य ओई हो, बेईमानी मिनख री कदी नहीं हाले और बेईमानी रो एक दिन अंत होणो भी है। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर देजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। मिलांला पाछा अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय माता।